आप सबों ने सत्यदेव लालस चांचलवे री सादर जय माता जी री। आज मैं आपरे सामने भांडू रा आला मोहनदान जी बारहठ रे मिनखापणे री एक अनूठी बेमिसाल बात देन हाजिर हूँ। भांडू आलों री जागीरी, आला बारहठों री एक शाखा, 12 शाखा बारहठ, जकी आला शाखा आलोजी हूँ पड़ी। आलोजी रो उत्तम हड़बेचो, मोड़ मथारो दुएड़ो, जको आलोजी भांडू हियावदों री लोठी जागीरी पाई। इण बारे में आ हैंग बात मैं पहला म्हारे एक ऑडियो में कह चुको हूँ। और उणी ज आलोजी रा वंशज हियोदो, भांडू हियोदो री जागीरी भोगे, जको में पीढ़ी पीढ़ी वीर, विद्वान और महा अपायता मिनख होया, जको में दूदो जी रो भी एक नाम है। दूदो जी आलोजी रा बेटा जदे चित्तौड़ रे मोने सिसोदियों राव रिड़मल जी ने मारिया, तो राव जोधो जी तलाटी रे महलों में सिसोदियों मारे बारू कूंटो दे दियो। जाग होई ज ठा पड़ियो तो किमाड़ भोंगियो मनो बारे निकलीजे नी, किमाड़ भोंगने कोई तैयार नी। दूदो जी आपरे दोवड़ रे धत्ते रो मुराटो कर और गिरगिट ने भेटी दीनी और किमाड़ ने भोंगियो। जके हूँ राव जोधो जी और राज परिवार हैंग उठूं बारे निकलिया और इण प्रकार जोधो जी री जीवारी बची। जको रे बारे में केवड़ो है, मारे धणी मेवाड़, वैर धणी रो वाड़वा, अरे कोठे तणा किवाड़, अंवळिया थे आलवत। कई विद्वानों कह्यो के दूदो जी मंडोर रे किले रा किमाड़ भोंगिया। जदे राव जोधो जी सिसोदियों खनू पूरो मारवाड़ जीत लियो, तो वे सिसोदिया मंडोर रे किले में जान बैठ गया और दूदो जी किमाड़ भोंगिया। पण आप ये विचार करो कि जदे राव जोधो जी पूरो मारवाड़ वां खनू जीत लियो, तो पछे किमाड़ भोंगणी कई जरूरत रही। अगर वे किले रे मोन बैठा, कायदो तो होतो के हारियोड़ी सेना किले रे लारले दरवाजे हूँ बारे निकल जावती। इने अलावा भी अगर वे बैठा हा, तो वांरी रसद रोक देता, वे किताक दिन पग रोपता, 10, 15, 20 दिन, महीने यूं ही हाथ ऊंचो कर देता, तो पछे किमाड़ भोंगणी जरूरत नी पड़ती। इने अलावा आप शब्दों माथे विचार करो, तो कह्यो है कि कोठे तणा किवाड़, वे कोठे रा किवाड़ भोंगिया। जको दूदो जी रे खिणायोड़ी भांडू और बड़ाऊ रे कोंकड़ माथे दूधली नाडी। वांई ज आलो जी री वंश परंपरा में आलो जी रा दूलो जी और दूलो जी रा मोहन जी। मोहन जी कवि विद्वान और घणा ओळखणा मिनख। भांडू रे आड़े पाड़े गोगादियों री पट्टी, गोगादियों रा 12 गांव। गोगादे राव बीरमदे जी रे बेटे गोगादे जी रे संतान। गोगादे रे 12 गांवां रे माने मोहनदान जी रो घणो आवादर, घणो मान सम्मान, घणी इज्जत आबरू। गोगादियां रे जद कोई ब्याव, हगाई हगपण, आणो टोणो, ब्याव बदोणो वे, तो मोहनदान जी ने बुलावे। एक बार तेने रे गोगादियां रे उठे कोई ब्याव, घरधणी खुद आए मोहनदान जी ने चावल दिया, और 2 दिन आगू चावल नो घणा नोरा करिया। मोहनदान जी ब्याव में गया, ब्याव बीतो तो घरधणी हाथ जोड़ ने कह्यो, भाई सा, 5-7 दिनों बीनणी ने लेवण ने खातर गिनायत आई, जरा आप बिराजिया हो, हथाई करो। मोहनदान जी वांरे मनवार ने मान और उठे रुक गया। वो समय हो जदे गुणी लोगों री कदर होती, विद्वानों रो आदर होतो, मिनखापणे री पूछ ही, हमारे दाई पैसा वालों री पूछ होती कोनी, और इण कारण वांरी घणी मान मनवार देख और मोहन जी उठे रुक गया। रात रा मोहन जी रे पेट में आंटो आ लियो, तो वे लोटो ले और निपटने खातर गया। उण समय रा मिनख मर्यादा आला हा, हालांकि रात रो बखत हो, तो भी मोहनदान जी कोस अध कोस आगा गया। तेने रा कई मोटियार जका धाड़े ती धाड़ा करे, एक बार वो मोटो धाड़ो करणो मन बणायो। और देवी ने बोलवा बोली के हे देवी, ओ मोरो धाड़ो पक जाई तो मैं तने बत्तीसो चाढ़ूं। वांरो धाड़ो पक गयो और हमें वे बत्तीसो चाढ़णी फिराक में। रात रा वो मार्ग रोकियो, उण मार्ग रे मांयने एक आदमी मिलियो, तो पूछ्यो, कुण है? के सा नाडोल चौहान हूँ। आगे? के आगे अठे मांगलियावटी में गिनायताचार्य में जाऊँ हूँ। वो वाने पकड़ियो तो कह्यो, मने पकड़ियो क्यों है? तो कह्यो, थने बत्तीसों चाढ़ों, म्हारे देवी रे बोल बोलियोड़ी है। हमें वो आदमी हाको करियो और पकड़ ने देवी रे मिंदर हामी ले जावण ढूका। तेने गाँव आथूणो देवी रो मिंदर, वो हाको करियो, अरे कोई हुणो हांभळो, ए मने निखूने ने मार रिया है, हूँ नाडोल रो चौहान, मारो अमुक नाम, अमुक मारे पिताजी रो नाम, कोई हुणो हांभळो जके ने इस धर्म री सोगन है, मारे घरे जाय इण बात री आप इतला दीजो। हियाळे रो मौसम, रात रो समय और हुणे तो कुण हुणे, हेंग काठा गुदड़ ओढ़ियोड़ा हूता। मोहनदान जी दिशा फारिग होतो आ बात हुणी तो उजलाई कर धोतियो पैर और देवी रे मिंदर हामी पौंडा दिया। मोहनदान जी उठे पहुंचिया, उण पहला वो बत्तीसों चाढ़ दियो। मोहनदान जी पूछ्यो, रे ओ काई करियो? के भाई साहब, मारे तो बत्तीसों बोलियोड़ो तो मैं चाढ़ दियो। मोहनदान जी कह्यो के हमें थारी काई गत होई? तो कह्यो, भाई साहब, बीजो तो किणी देखियो कोनी और आप किणी कहजो मती। मोहनदान जी कह्यो, हूँ तो इने घरे जान कहूँ, तो वो देखियो काई हंसा करे। दूजे दिन मोहनदान जी आपरे घोड़े माथे जाई जीण रखी और काठी कसण ढूका। घरधणी आय हाथ जोड़ ने कह्यो कि भाई साहब, 5-7 दिन बिराजणो कह्यो हो। तो मोहनदान जी कह्यो, हुकम, कोई काम है घरे, याद आ गयो और 2-3 दिनों पाछो हाजिर हूँ। आ कह मोहनदान जी आपरे घोड़े रे एडी लगाई, ठेठ नाडोल जाय और नीचे उतरिया। नाडोल में जान वहाँ पूछ्यो कि भाई अमुक नाम रो आदमी है, उणरो घर बताओ। तो वो घर बताई दियो। घरे जाने कह्यो कि अमुक नाम रो आपरो लड़को है? कि हाँ सा। तो वो हमें कठे है? कि हमें वो तो गिनायताचार्य में गियोड़ो है। तो कह्यो कि तेने रे गोगादिया उणे देवी ने बत्तीसों चाढ़ दियो, और हूँ इतला देवण ने आपरे कने आयो हूँ। वहाँ पूछ्यो कि आपरो नाम? तो कह्यो मोहनदान नाम है, भांडू रो बारठ हूँ। जदे वहाँ एक चारणे मुंडे आ बात हुणी, तो उणे इण बात री पक्कावट आगी। वहाँ देखियो कि आई तो कोई अदाबदी हूँ एड़ी अफवाह फैला देवे। और मोहनदान जी आयो, उणे इतला दे, और घोड़े पागड़े पग दियो, ठेठ भांडू आय और लगाम ढीली छोड़ी। नाडोल चौहानां री पुरानी राजधानी, आड़े पाड़े चौहानां रा गांव और चौहानावटी बाजे। चौहान हेंग हजिया और आय तेनो गांव घेर लियो। तेना रे कई हैना हमजा आदमी वां जान पूछ्यो, भाई, मारो गांव क्यों घेरियो? तो वां कह्यो, थम बैर मांगो हो। मारे एक मोटियार ने अठे मार दियो, लड़ने मारियो, लड़ाई कोई हो, मर गयो तो कोई बात नहीं, पण बकरी ने छाड़े जो ने देवी बत्तीस छाड़ दियो और इण कारण म्हे आया हों और हमें थे हंभ जाओ। बत्तीसों छाड़ण आली जकी बात ही, आ फकत मोहनदान जी और वो मोटियारां रे बीच में ज होती। गोगादियों ने इण बात री ठा कोनी, गोगादे जिदिया। और पछे वां पूछ्यो कि आ बात तो थाने कही किणे? तो कह्यो भांडू रा बारठ मोहनदान जी मारे घरे आया ने इतला दीनी। हमें गोगादियों मोटियारां ने पूछ्यो तो वे होकर गया। जद मोहनदान जी ने ठा पड़ियो के चौहानां आय तेनो गांव घेर लियो, तो दूजो दिन वे घोड़े चढ़ और वे तेने पूगा। गोगादियों कह्यो, भाई सा, आ मारे आप केड़ी लाय लगाई? आपरे म्हे नेड़ा या नाडोल रा चौहान नेड़ा, जको ने आप घरे जाय और इण बात री इतला दीनी। तो मोहनदान जी कह्यो कि न तो मारे आप आगा और न नाडोल रा चौहान नेड़ा, पण उण मरते मिनख आप इस धर्म री सौगंध दिराई, तो इस धर्म री बात होण और मैं इने घरे जाय और इने सूचना दीनी। रही बात लाय लगावणी, तो लाय मैं ही लगाई है, तो आ लाय बुझाऊ भी हुई छे। इतो कह और वे चौहानां खने गया। चौहानां ने कह्यो के थे हमने आया हो, 200-300 आदमी थारा मारी, 200-300 आदमी गोगादियां रा मारी, बात बधी और मारो कहणो करो, इनका राजीपो कर लो। चौहान बजबजियोड़ा तरवारों तोले, कह्यो भाई साहब, राजीपो एके आखर नी करो। तो मोहनदान जी ने हावल थोड़ा हमजाया और पछे नी मानिया तो आपरी कटारी काढ़ और गले खावण ढूका। कटारी खावतो देख वो मोहनदान जी हाथ पकड़ लिया, कह रे बाईसा गजब करो, जुल्म करो, म्हारे माथे कटारी क्यों खाओ? यूं कर और हाथ पकड़ लिया। पण हाथ पकड़िया पकड़िया जे कटारी थोड़ी सी चूक है, वो मिणी रे मोंने पोंच गई। हमें वा हैंग हाथ जोड़न कहो कि बाईसा आप म्हारे माथे कटारी क्यों खाओ? एक तो म्हारो मिनख मरियो, ने दूजी म्हारे माथे कटारी खाओ। अगर थां किण माथे कटारी खावतो, तो उणी ना औलाद जावती, उणो वंश नाश होवतो। थारे खून रा छांटा अगर किणी दूजे रे ही लाग जावता, तो वो कोढ़ियो होवतो। तो चौहान कहे, बाईसा, मने कोढ़िया क्यों करो, म्हारो कांई दोष है? मोहनदान जी कहो, तो हूँ कहूँ ज्यों कर लो, राजीपो कर लो। चौहान कहे, बाईसा, आप कहो ज्यों कर ले, पण पहला कटारी तो आप म्यान करो। मोहनदान जी आपरी कटारी म्यान करी और वांरे गले रे पाटी बंधाई। हमें चौहानों कहो कि हमें आप जो फरमाओ ज्यों मैं कर लूँ। मोहनदान जी वांने कहो कि जदे किण टाबर रो हगपण वे और उणने कोई दूजो परणी जावे तो उणने एक रे बदले दो टाबर देण रो बैर बढ़े। सिरकटी रो जो बैर वे, उणरे बदले में चार टाबर देण उणरो है जको बैर बढ़े, राजीपो वे। तो थारा चार टाबर हवारथ करान म्हारे हाथे भेजो, जको हूँ गोगादियों री बायों परणाऊं और इण प्रकार थारे और गोगादियों रे बैर बढ़े। चौहानों के बाईसा, यां राठौड़ों को कोई भरोसो नहीं है, क्योंकि आदू अपत्ति हो दराज, कुण विश्वास करे? मोहनदान जी कहो कि म्हारे सिर साटे है, आप म्हारे हाथे तो मेलो। चार मोटियारों ने लाय गोगादियों ने कहो कि यों ने चारों थारी चार बायों परणाओ और इण प्रकार मोहनदान जी चौहानों रे और गोगादियों रे बिचे बैर बाढ़ियो। चारण राजपूतों रे सनातन संबंध, इण बारे में जोधपुर महाराजा मान सिंह जी कहो है, छत्रियों साथ नातो छतो, छोली दामण चारणों। चारण और राजपूतों रे छोली दामण रो साथ कहो है। चारणों रे खातर असंख्य राजपूतों हंसतो हंसतो आपरा माथा दिया। चारणों ने राजपूतों जितो कुरब कायदो, मान सम्मान, इज्जत बख्शी, उतनी संसार री कोई भी जाति, किणी भी जाति ने इतनी इज्जत और मान सम्मान नी दियो। राजा महाराजा भी आपरे सगे संबंधियों ने या भाई बंधुओं ने भी उतनी इज्जत नी दीनी, जितनी वो इज्जत चारणों ने दीनी। चारणों भी मौको आयो, राजपूतों रे बदले आपरो माथो देवण में पाछा नी रिया। अगवानी होय, हेंगों आगे होय और चारणों राजपूतों रे खातर माथो दियो। और इण प्रकार एक चारण आपरे माथो दे और सैकड़ों राजपूतों रा प्राण बचाया। इतिहास में एड़ा असंख्य असंख्य उदाहरणों पर हमने भरियोड़ा है और मोहनदान जी रा मिसाल तो पर हमने है ही ज। मोहनदान जी जको मिनखापणे ने ऊपर राखतो हुओ, मानव धर्म ने सर्वोपरि मान, उण मरते मिनख री बात हांभळ, उण बात राखण खातर ठेठ उणरे घरे जाने इतला दीनी और पछे आप चारण धर्म निभावतो थको कटारी काढ़ और मरने खातर तैयार हुया और इण प्रकार सैकड़ों राजपूतों रा, चौहान और गोगादियों रा प्राण बचाया और वांरे आपस में उणने राजीपो करायो। उण महान कवि, विद्वान और मानव धर्म रा पारखी, मानव धर्म रा पूतळा मोहनदान जी रे चरणों में म्हारा कोटि कोटि नमन। आ बात जड़ी मैं हुणी, आप सबों हमने पेश करी, इणमें अगर कोई भूल चूक हुए तो विद्वान मने माफी देवे।